जो या तेरी चुन्नी है। हाँ, मेरी चुन्नी है। चुन्नी में तो तेरा मुंह बिल्कुल साफ सट दिखे है। फिर के बात होगी? अरे बड़े बूढ़ा के अरमान जाग जाए, तन्ने देख कर वे भी न्यू देखैं, वो फलाणा की बहू दिखे सै चुन्नी में। अच्छा। हाँ, तो एक काम करे ना, थोड़ी गहरी कर और लुगड़ी लागड़ी ओढ़्या कर की तरियां। बात इसी है, हैं? जिस व्यवहार में चाल रही हूँ, चाली रहण दे। नहीं तो? ना इसने भी तार बगाऊंगी। इसने भी तार बगाऊंगी। और के थी? न्यू तो पक्की सा तू तार दे। बिल्कुल। पर सुन ले। सुना दे। ठीक कोन्या यो पतला दुपट्टा तेरा, इसने बदल ले। के कहना चाहवे? सुन ले। सुनाइए। अरे के पतला दुपट्टा तेरा, यो मुंह दिखे, तेरा मुंह दिखे, मुंह दिखे, तेरा मुंह दिखे। कि मेरी ओढ़ण पहरण के सैं दिन। सैं? हाँ। अच्छा। हो मेरे ओढ़ण पहरण के सैं दिन, पिया बात बात पे क्यों चीखे? आहा। अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे गोरी मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे गोरी मुंह दिखे। ओढ़ण पहरण के सैं दिन, मेरे ओढ़ण पहरण के सैं दिन, पिया बात बात पे क्यों चीखे? अरे पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे रे गोरी मुंह दिखे। पतला दुपट्टा तेरा मुंह दिखे, मुंह दिखे तेरा मुंह दिखे। के कब है? तू कुछ कहना चाहती है? मैं कुछ कहना चाहती हूँ। क्या? सुन ले। हाँ। कि जो ये इसे इसे बूढ़े बैठे हैं ना। किसे किसे? दे इसे इसे। हाँ। छठे छठाए। हाँ, बूढ़े बहुत जोर के महाराजा। ये सहज कोन्या। तो? ये बेरा है किसे हैं? ये भी तेरे ढाला बहुत आशिकी मार रहे हैं जवानी में। कि कौन कहता है बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? आहा। कि कौन कहता है कि बूढ़ों के प्यार के सिलसिले नहीं होते? और आम जब तक नहीं पकते, जब तक पिलपिले नहीं होते। ओ, पिलपिले। और के थी? वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। वक्त के अनुसार जहान बदल जाता है, वक्त की पुरजोर आंधी में इंसान बदल जाता है। गलती इन बुड्ढों की नहीं है, तुम्हें देख के तो हिजड़ा का भी ईमान बदल जाता है। भाई अर्जुन मांडण जी, अर्जुन मांडण से वो 1100 रुपए का पुरस्कार देते हैं। जोरदार ताली भाई अर्जुन मांडण। तहे दिल से धन्यवाद। देख, और ताऊ देख, ताऊ इस ताऊ ने देख के एक बात और याद आ गई। ताऊ की मूछ देख। तने मूछां पे ठा ले जाएगा। जण जण बिलंगणी पे सलवार सुखा राखी है। के बांधे सै लंगोटी झूठी और मोटी गलती खा रहा सै। आहा। के देखो ना जमाना लोगो, आहा, यो कितना भुंडा आ रहा सै। के? के ठगी करके खा रहा सै और जिगर सै मलाल का, और इसे इसे बुड्ढा ने भी पट्ठा चाहिए भाई 16 साल का। अच्छा। और के थी? सुन ले। फैशन का जमाना है। हाँ तो बताओ कौन सी सुनवाऊं?